राम राम भाई सारयां नै। मेथी ल्याई थी खेत तै काची काची, देख लो भाई। और इसनै इब धो ल्यूँगी अच्छे से, और धो के मन्नै डालनी है रोटियां में कूट के, और मैं कूट्या करूँ कुंडी में। और भाई, सारी मेथी अच्छे से धो लेणी है। एक गैस पे धर रख्या पाणी गरम, और एक पे धर रख्या चाय बणनी। और भाई न्यू पूरा दिन काम चाले जा है। तो भाई कुंडी में कूटण लागी और साथ में चाय उबल गई है और बथुआ उबाल दिया है रायता बनाणा, चाय छाण दी है। और फिर उसके बाद मैं बाहर देखण लागी एक बार, मखा बाहर के हाल चाल हैं। तो भाई ये उसी के बच्चे पीण लाग रहे पाणी। और यहाँ पे गिलोय तोड़ रखी है और ये पिलपोटन के पौधे ख़राब कर दिए। फिर रसोई में आके मैं कूटण लागी अपनी मेथी दोबारा ते। फिर छत पे आ गई नीचे थोड़ा बहुत काम करके अपना रोटी बना के। और फिर उसके बाद भाई यो गलीचा हटाया है, क्योंकि गलीचा भूल गए थे पहले दिन। तो भाई पहले दिन अगर भूल जाऊँ तो चटाई अंदर एक चीज़ जो रखी हो ना, वा ए उठा के ल्याया करूँ। तो भाई चटाई और कल मन्नै टोकी थी ना कि तोरी बचगी, तोरी भी करगे ख़राब। तो सच में जिस चीज़ नै टोक दे वो नुकसान। पिलपोटन खाऊंगी, एक्सरसाइज करते ही है पिलपोटन लाल लाल रोज़ की 10-12 तैयार हो जाए हैं और रोज़ देखूँ। और भाई बेल भी ख़राब कर दी। ओम सूर्य देवाय नमः, सूर्य देव ने दर्शन दे दिए हैं। और भाई फिर मैं लगी थी अपनी एक्सरसाइज का, थोड़ी सी एक्सरसाइज कर लूँ, ये सोच के मैं लगी थी। और भाई आराम आराम से की थी एक्सरसाइज। ये स्पीड बढ़ा रखी है वीडियो की, ताकि आप दुखी ना हो, क्योंकि ज़्यादा टाइम देख कर दुखी हो जाएँ। तो ये एक्सरसाइज बहुत बढ़िया है सेहत के लिए। फिर मैं आटा छाण के आटे में या जो मेथी कूट रखी थी, वा डाल दी है मैंने। और भाई पहले तैयार करूँगी अब मेरे हस्बैंड के लिए रोटियाँ खेत में लेकर जानी। और भाई रोटियाँ न्यू है भाई, ये जो मेथी डाल के बनावे है ना, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट बने। और साथ में बथुए का रायता। तो भाई, जो फरमाइश करें वो ही बनानी पड़े, घर पे ऐसा काम होया करे। और भाई ठीक हूँ तो बना रही हूँ, परमात्मा मन्नै और भी स्वास्थ्य प्रदान करे ना, तो मैं और भी ज़्यादा काम कर सकूँ हूँ। लेकिन फ़िलहाल जो है परमात्मा ठीक है, काम चला रहे हैं मेरा, मैं बहुत खुश हूँ। भाई, जो रायता, वो बथुआ उबाला था कुंडी में, या मिर्च कूट के, और जब उसका निचोड़ के बथुआ और भाई कूट के उसका बना दिया रायता बढ़िया सा। और भाई फिर मैं लागी थी रोटी बनान फटाफट, मखा ले फटाफट देख आऊँगी, एक जगह और जाना है, फिर बताऊँगी कहाँ गई थी मैं। तो भाई फिर मैं रोटी बनान लागी, रोटी बना के फिर मखा ले अपना भाई और काम भी संभालना था, झाड़ू पोछा रह रहा था मेरा। तो भाई पहले रोटी दे के आनी थी और पहले या बाद में फिर थोड़ा बेटे ने कूट दी या मेथी थोड़ी सी और रह रही थी, मखा बेटा तू कूट दे इतने। तो भाई, बच्चों से थोड़ी मदद ले लिया करूँ बेटियां तै, तो भाई बालकां नै काम करण का भी सूर आवे फिर, है ना। और यो बथुआ कुटवाया था बाद में, तो बथुआ मिक्स कर दिया अच्छे से और भाई दही डाल के, और जब दही यो बथुए का रायता तैयार करूँगी, क्योंकि लस्सी इस टाइम I नहीं थी और इसलिए दही से रायता तैयार कर दिया। और साथ में यो थोड़ा सा जीरा भून दूँगी, जीरा भून कर और जब डालूँगी इसमें पीस के चकले पे, और भाई परात हटा दी है, चकला रख दिया है और जीरा तार दिया इस पे। और फिर इसने मैं बढ़िया तरियां पीस लूँगी, पीस के और उसमें डाल दूँगी रायते में। तो भाई बहुत स्वादिष्ट रायता तैयार हुआ है, बिल्कुल सिंपल तरीके से तैयार करया है। और बेटी ने जाना था स्कूल में, पहले तैयारी उसी की थी और इसीलिए दही में बनाना पड़ गया। बाद में तो लस्सी में बनाया था, लस्सी में ज़्यादा टेस्टी लग्या करे भाई मन्नै तो। दही में इसलिए बनाया करूँ बेटी का, ताकि भाई खिंडै नहीं। मेरे हस्बैंड के लिए भी अगर देना हो ना, तो भाई बेटी टिफ़िन लेकर आ गई थी, मम्मी जल्दी तैयार कर दो, टाइम होने वाला है। तो फिर फटाफट रोटी तैयार करके और फिर मैंने इसकी दे दी दो रोटी। मखा बेटा दो तो ले जाया कर, तो या एक खा कर राजी होया करे। तो मखा ले भाई दो तो न्यू है भाई, कोई और बच्चा मान ले खाण लाग जावे, तो भाई आप कह्या करें ना, आपस में मिलकर खाण में ज़्यादा इंजॉय होया करे। तो मान लो कोई, हम तो न्यू करया करते भाई, कोई सा मान लो नमकीन चावल ले रहा तो हम चावल खा लेते, वे हमारी रोटी खा लेते, हम आपस में मिलकर बहुत रहा करते भाई, मन खुश होया करे। फिर मैं चल पड़ी थी खेत की तरफ। खेत की तरफ भाई देख लो खेत का नज़ारा, ढेर सारे ये भाई, रास्ते में पेड़ थे, उनकी भी वीडियो बना ली थोड़ी सी। और धुंध हो रही है खेत में, ये दिखा दी है भाई। और रोटी ले दे के आई थी मैं खेत में, उसकी वो व्लॉग तो मैंने कल डाल दिया था, तो उसकी तो कोई ज़रूरत नहीं भाई। तो भाई, वहाँ पर जाके और रोटी दे के आने के बाद फिर और काम करया और फिर मैं चल पड़ी एक सफ़र पे। सफ़र कहाँ जाकर रुकेंगे वो देखियो भाई। तो भाई, हम गए थे बहादुरगढ़। बहादुरगढ़ में फिर हमने शॉपिंग करी थोड़ी सी। शॉपिंग नहीं करी, मतलब जो साथ में जा रही थी उनने करी थी, मन्ने नहीं करी, मैं केवल देख के आई थी। ये है ना 150 की पजामी, बहुत बढ़िया लगी मन्ने तो सही में, कम रेट और कपड़ा भी बहुत ज़्यादा सॉफ्ट है। तो मैं सोच रही हूँ कि बहादुरगढ़ में शॉपिंग करूँ अगली बार। और ये कोट तो बहुत ही बढ़िया लगे, 350 का रेट था इनका सारा का, और कई वैरायटी थी, बहुत ही प्यारे प्यारे ये थे कोट। तो भाई, कहीं जाना हो ना तो ये कोट मन्ने तो बेस्ट लागे भाई। मान लो बच्चों बेटियों के लिए लेने हो, बच्चों के, किसी भी बच्चे के लिए लेने हो, तो भाई बथुए का जो पानी था वो डिब्बे में लेकर आई हूँ, बाल्टी में पानी, जिसमें हरी सब्जियाँ धोई थी। तो भाई, अगर मैं साग सब्जी धोऊँ ना तो उन्हें वेस्ट नहीं करया करूँ, वो पानी मैं डाल्या करूँ पौध्यां में, और पौधे अच्छे ग्रो करया करें। इसमें मरवे में डाल दिया है थोड़ा, और थोड़ा जिसमें पालक उगा रखी है, पालक की बेल है, उस बाल्टी में डाल दिया है। और भाई, इस तरह मैंने पानी सारा में डाल दिया थोड़ा थोड़ा करके। और भाई, थोड़ा थोड़ा करके फिर डालना पड़ेगा। इब मन्ने या चटाई हटा दी है, मखा ले मैं अपने काम का लाग जाऊँ। भाई, मैंने पौधा का कई काम, मतलब मैंने सोच रखे थे, मखा ले करूँगी, करूँगी। फिर मखा ले जिस दिन हिम्मत होगी उस दिन मैं लाग जाऊँगी। और भाई, दो बाल्टी, न्यू मान लो आधी आधी दो बाल्टी हो रही थी। बथुआ धोया था, मेथी धोई थी, हरा धनिया धोया था, गाजर धोई थी, बथुआ तो बता दिया, मतलब हरी मिर्च धोई, टमाटर धोए। तो भाई वो पानी है ना अलग अलग, भाई दो तीन बार तो देखो धोना पड़े है, तो धो धो का मतलब एक बाल्टी में डाले गई, तो फिर बाद में एक बार और जुकर मान लो एक में जैसे अमरूद वगैरह धोए थे दो तीन डिब्बे पानी में, तो भाई वो मैंने अलग बाल्टी में रख रखा था। तो यो सारा पानी मैं डाल्या करूँ पौध्यां में, तो इनने ना बहुत बढ़िया भाई पोषण मिले है, पोषक तत्व बहुत ज़्यादा हुए हैं हर एक सब्जी में। और बथुआ या डाकल कुछ भी उबालूँ ना, तो या फिर गाजर उबालूँ, तो वो पानी मैं पौध्यां में थोड़ा थोड़ा डिस्ट्रीब्यूट कर दिया करूँ, बांट दिया करूँ, थोड़ा थोड़ा डाल दिया करूँ, तो फर्टिलाइज़र का काम करया करे भैया, बहुत वो हो जा है। इब एक बाण परली तरफ तो बोल रही थी, बोले, "ये के कर रही है?" मखा, "ये पौध्यां में पानी दूँ हूँ।" फिर हंसी आ गई मन्ने। मखा फिर वा वीडियो देख के, के फोन लाग रहा, वा वापिस बोली, मैं फिर बोली, तो भी वा जा ली थी उस टाइम छत पे तै। तो मखा ले भाई वीडियो में भी पूरा ध्यान हो जा है। तो अभी मैं दिखाण लाग रही हूँ, या तोरी ख़राब कर दी थी, सुबह दिखा दी थी ना, सुबह के टाइम में कर दी थी ख़राब, तो कल कर दी थी। तो अभी फिर मन्ने या तोड़ के रख दी, मखा ले बांदर खा लेंगे, मखा हमने के जरूरत है इसकी, खा ल्यो जी भर ल्यो थम अपना, हम रह जावांगे, हम तो खेत में काम चला लेंगे, खेत में दो परमात्मा। फिर मैं यो जो खाद बना रखी थी ना किचन वेस्ट तै, या इसमें घाम दिखा के बढ़िया तरियां, और जब मैंने इस गमले में डाल रखी थी, महीना सारा हो लिया या डली ओड़ ने, और इब इसमें मैं शिफ्ट करण लाग रही हूँ यो आक का पौधा। आक का पौधा हांडी में लगा रखा, तो हांडी में तो निकाल दिया, क्योंकि मैंने एक काम और करना है, वो बताऊँगी के करना है। तो भाई, इसमें बढ़िया तरियां सेट कर दूँगी और मिट्टी डाल दी है इसकी, हांडी की मिट्टी जो थी ना, इसके चारों तरफ डाल दी है, मखा ले कमी ना होवेगी, क्योंकि ज़्यादातर है ना इसमें प्योर जो किचन वेस्ट की वा होया करे ना, कंपोस्ट खाद हो है, ऑर्गेनिक खाद बण्या करे, तो वा खाद डाल रखी है। और भाई, वा खाद डालने के बाद है ना किसी और चीज़ की ज़रूरत नहीं होती। और मैं जैसे बताने लग रही हूँ, मैं साथ की साथ वो भी डाल्या करूँ, ये जैसे कोई भी सब्जी उबालूँ ना, तो उसका वो डाल दिया करूँ, पानी डाल दिया करूँ, जो निचोड़ के बनाओ, जैसे रायता निचोड़ के ही बनाओगे भाई, तो थोड़ा बहुत बच जाए है। भुर्जी बनानी हो, वा भी निचोड़ के बनाओ, मूली की भुर्जी बनाओ, उसका पानी भी पौधा में थोड़ा थोड़ा डाल दिया करूँ, एक एक दो दो घूंट, तो भी बहुत स्वादिष्ट, स्वादिष्ट सब्जी कह रही हूँ, सब्जी तो वो बने है स्वादिष्ट। तो मतलब इन्हें पोषक तत्व मिल जाएंगे, बढ़िया ग्रो करे हैं पौधे, बहुत अच्छी तरह ग्रो करे हैं। और भाई यहाँ पे देखो बंदर झूला झूलन लाग रहे हैं, तो पौधा का काम करके नीचे आ गई थी, फिर करना रात का खाने का तैयारी। राम राम सारा ने, बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।